सेन मालम छ, कारण आपणे माईती सुशीला याडी चलीगी, येन आज 13 दन वेगे। ओर नामगुणे सारू भगवानेन प्रार्थना करा, भगवान हमारे सामू जो आत्मा तमारे सामू आय छ, येन चिरकाल शांती मळ। वो राठोड परिवारे प्रे जो दुःखेरो डोंगर कोसळगो छ, ई दुःख भरेर शक्ती द। अतरा प्रार्थना करतानी लगेच भजनेन सुरुवात करूचू। हो। पेली तो साई अब केरी बोलू। सती देवी री बोलू तो पर हो के पर। पेली तो साई अब केरी बोलू। सती देवी री बोलू तो पर हो के पर। वा भाई वा। आज ओ सुशीला याडीरो मेळो छ। एक दन असोज मांडवा, असोज मेळो आपणो सुद्धा जम्याळो छ। कारण भजनेर दृष्टिकोणेती जो आपणो राजू बेटा छ, शालूबाई जाधव, ए याडीर छोरी, ओरे सामती 101 रुपया दे मायचं, धन्यवाद। कारण राजू बेटान विनंती छ की बेटा, याडी तो चलीगी, वेर घटना कोनी रही वेगी, जो आवडे सर्वाला तोची आवडे देवाला। तम हमनेन तो याडी आवडीस, पण देवेन सुद्धा आवडगी। ओन भगवान झल्लेगो, पण जे आब एक बाप छ, ए बापे सामू काळजीपूर्वक लक्ष रखाणो, सगदग देखणो, से वातेती प्यारे भाइयो, ओर विच्छा पूर करताणी वाट लगाणो। ई मारेज वडती कोनी, मार गामे वडती बेटे हुए से गायक मंडळी वडती नम्र विनंती छ, आचे तराती ओन पार पाडणो, पार। अब याडीरो प्रेम मळेनी रे सजना, मांगे तोर मळेनी रे। अब याडीरो प्रेम मळेनी रे सजना, मांगे तोर मळेनी। से वात घडाली, जेन याडी कच याडी, वो पुन्हा मळेनी। प्यारे भाइयो, कारण के, ए लीधे जन्म रे बोरे कडेती। लीधे नानक्याती मोटो प्रेमेती। अब धुने तो मुरादी से रे सजना। अब याडीरो प्रेम। चालू विषय पर मधुकर भाऊ, हमार मोटो गुरु भाऊ, तेरे सामती 51 रुपया मिळते मायच, करण केच। ए कोणी केले जीवेरो विचार, बेटा सारू मेले रे आधार। पुनो आणो वेनी याडीरो रे सजना। आबा याडीरो प्रेम। आओ, याडी बापर देवे समान। मेले कोडी कोडी रे जमान। पोळो पानाई पुना जुळे रे सजना। आबा याडीरो प्रेम। करण हमार बोडी बाई सविता, ए बोडी सामती 51 रुपया, और साथो साथ राजू, हमार मोटू बेटा, एरे सामती सुद्धा 51 रुपया देमायचं, धन्यवाद। करण केच महेश राजू राठोड, पोतो, एरे सामती सुद्धा 21 रुपया देमाय, धन्यवाद। करण केच याडी बापर देवे समान। ए बेटा, तारे सारू दुनियारो कष्ट भोगे करे वो। मेले कोडी कोडी रे जमान। पानाई पुना जुळे रे। आबा याडीरो प्रेम। करण चालू विषय पर विनोद महाराज आर्णी, एरे सामती सुद्धा 101 रुपया देमाय, धन्यवाद। करण केच चारी वाट कीदे तारे सारू। रात दुन जुरी बेटा सारू। फुटो अमूल्य पुना माळे रे। चालू विषय पर नारायण महाराज पळसी, एरे सामती सुद्धा 21 रुपया देमायचं, धन्यवाद। करण केच की ए भजनेरो जन्म आजेरो छ। करण केच मत वेस रे बेटा बेमान, बापे परे देश दान रे। मत वेस रे बेटा बेमान, बापे परे देश दान रे। ए मत वेस रे बेटा का केरेचा? अरे बाप रेगो छ। ओर ताट भूक जाणे, ओन कुणसी वातेती तरसे देस। राजू बेटा, तो नंबरेर कडकडे विनंती छ। करण केच, जन्म बोली, ए, मत वेस रे बाई। याडी बाप जन्म दिने लागो रे ठिकाण। करतो रे ओरो सन्मान बेटा। करतो रे ओरो सन्मान। कारण केच की कुंडलिकेर विचार देखो, श्रावणेर देखो। कारण कुंडलिक याडी बापेर सेवा कीदो, पांडुरंग तारकासुर ताणी कुंडलिके सारू आवगो। प्यारे भाइयो, कारण की भक्ती माई गोडी छ, भक्ती माई गोडी। ज्ञानेश्वर राठोड नायगाव एरे सामती 51 रुपया, तारासिंग पवार नायगाव एरे सामती 20 रुपया। धन्यवाद। कारण केच, ई जे काही आवडा वेरोच प्यारे भाइयो, ई याडी बापेर पुण्य, याडी बापेर पुण्याई छ कारण आपणेन ई दुनिया दिकाई छ। पण कधी कधी देखरे छा हम, दुनिया दिकाळताणी बी याडी बापे सारू वेळ छेनी, वेळ छेनी। हानू का वच, हानू का? कारण केच की चुकलिया वर्म फेरा पडे। जसो जसो कर्म करीस वसो वसो तोन फळ मळेवाळो छ, मळेवाळो छ। कारण केच, याडी बापेर पुण्याई, याडी बापेर पुण्याई, करन दुनिया दिकाई, बोलेर सारू वेळ छेनी, बोलो। याडी बापे बिना देवर छेनी रे, का बोलो तो, का बोलो तो लार तिरो जोर। जीवतेपणी खाव जकोण खराव। अरे एक दन आंगेर सोचो, आपणी बुडे वेवाळ छा, ईज वेळ आपणेम आयेवाळ छ। कारण याडी बापेरी रे आशा, याडी बापेरी रे आशा, मत करो रे निराशा, समज लेली तोर दशा। कुंडलिकेरी सांभळो कथा रे। बेटा, बेटा करन याडी बापेरो कळजो सुकावच। बेटा बाल बच्चा न रे तो सात देवेन भाटान धोकतानी देवेन धोकच, भगवान कसोई द। कारण की बुडेपणेप मन आधार मळी जाव, आधार। पण बचपणो आणि बुडोपणो ई सारको रच। अनुभव छ प्यारे भाइयो। केर मुद्दो असो, 3 वर्ष वेगे, याडीर गॅरंटी छे, पण बालेन धक्को छेनी। कारण केच की जो बुडापणेर अवस्था छ, ओंदुर दशा छ, ई बोडी आणि बेटान समजन लेणो लागच, लेणो लागच। जो बेटा ई समजन कोनी लीधो, वो बुडी बुडा माई वेला छ, वेला। पछी बुडेपणार जो दशा छ, अवदशा छ, ई बेटान बोडीन समजीच चाणो। जो समज लीधो प्यारे भाइयो, वो भवसागर तरगो, भवसागर। कारण केच, याडी बापेरी आशा, याडी बापेरी आशा, मत करो रे निराशा, समजन लीजो दशा। कुंडलिकेरी सांभळो कथा रे। कारण गोवर्धन महाराज एरे सामती 51 रुपया देमायच, धन्यवाद। कारण केच की भुलो मत, वेळे माहिती वेळ काढो। सोनो नानो खाईनी, चांदी सोनो काजू गोडंबी मांगेनी, मुंडेती मिठो दाग बोलो, याडी बापेर पेट धापच, पेट, पेट। पेट धापच, पेट। कारण केच, बोडीन मांगणो बोडी नाही। बोडीन मांगणो बोडी नाही, पुरे दार तुई आई, नाम कमा सासरे माई। बोलो रो रो राम, बोलो देवा रो नाम। सासू सासर जाण बापेर नाही रे। बोलो रो, बोलो देवा रो। हो, बोडीन वागणो बेटी नाही। ओर बेटा लार तू आई। प्यारे भाइयो, ओ बेटान जन्म दिने, नानक्याती मोटो किदे करतानी याडी तोन स्वरूपान मालक मळोच। आजी तोन काई चावच। बाकी तार हाते माई छ जोर। हाते माई जोर छ, भगवानेर नाम ल, गुणगान ल, तोन चारी वात मळ जाय, चारी वात। तोन बेटारे कारणा सौभाग्यवतीरो मान मळगो, मान। अनिता दिलीप राठोड एरे सामती सुद्धा 21 रुपया देमायचं, धन्यवाद। कारण भाया हो तारी भजन वेदेर रे भजन। भजन वेदेर रे भजन। भजन वेदेर रे। भजन पूर्ण वेदेर रे। जय सेवालाल, जय सेवालाल।